Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, dear student. Today our topic is mirror. नन बमुंगा दस बार की खबर को द मिरर बार की बमुंगा खबरी को बते प्रीवियस लेक्चर के मुंगा लगड़े मिरर टच करे उची मिरर मुंगा सतावा वली मुंगा प्रीवियस लेक्चर के खबर का वाला द द रिफ्लेक्शन ऑफ लाइट नन संग सर मिरर और मिरर सोप इसमें दिनो मिरर अवल मुंगा सतावा मिरर मुंगा हागा सरफेस तवायु हागा सरफेस चिरकम न सकेगी रिफ्लेक्शन टेक प्लेस की सुमरा लाइट फदेवान निपाल शे आगा टोटल लाइट फदे न सकेगी बाउंस बैक की आगा टोटल लाइट फदे न सकेगी रिफ्लेक्ट कीगी एदागा सरफेस ता मुंगा सवायु मिरर वातावायु बेमा तस्तवील हम मोची कल जंग सर से यो ग्लास दे अगला मुंगा सौ को सिल्वर कोटिंग हो को अंदा सशी जंग सरा दीन जंग सरा मिरर जोड़शी औस द मिरर बे जंग सरा दो किस्म दी यो सदी जंग सरा प्लेन मिरर दे और बल जंग सरा दे स्फेरिकल मिरर नो अवलने सदी जंग सरा प्लेन मिरर द नुमने ता उस्ता पता लगे चिकल जंग सर से यो फ्लैट सरफेस दी अवेला मुंगा सकड़ी सिल्वर कोटिंग हो वाला कड़ी दा मैंने सकी के रिफ्लेक्शन टेक प्लेस की के जंग सर सरा गई इमेज रगाई कम ऑब्जेक्ट ची इन फ्रंट ऑफ मिरर राशी दा गई दा सकी इमेज जोड़ाई दे किस्म मिरर तब मुंगा सवायु प्लेन मिरर वायु प्लेन मिरर सदी जंग सरा प्लेन मिरर इज अ फ्लैट सरफेस दा जंग सर सदी फ्लैट सरफेस दे प्रोड्यूस एन इरेक्ट वर्चुअल इमेज ऑफ द ऑब्जेक्ट जंग सर सरा गई इमेज जोड़े यो मजाजी इमेज जोड़े दे ऑब्जेक्ट दे तमंगा सवायु दे तमंगा प्लेन मिरर वायु हर कल ची मुंगा सव कोशिश है वदरी गुना जंग सरा गई इमेज रगाई जंगा राइट साइड छिदे दा सके लेफ्ट तबूजी लेफ्ट साइड छिदे हा राइट तबूजी दा पखला बांध डेली लाइफ की शीशे तो गोरन दा खैलास बता उस्ताद दे गस तरफ तखकारी गस लास बता खै मेरा तो असल के वैम सता चेंज था और दा सके राइट और लेफ्ट पोजीशन में सके चेंज करेगा और डेली लाइफ की मुंग पर कोरनु कम मिरर यूज तो दा सदी संग सरा प्लेन मिरर दे बिया द्वेम किस्म दे संग सरा दा मिरर अगे तो वो स्फेरिकल मिरर और स्फेरिकल मिरर मुंगा सता यो स्फेरिकल शेल दे दागे आउटर साइड मुंगा सको पॉलिश को या इनर सरफेस वाला मुंगा पॉलिश को मतलब पॉलिश मतलब सिल्वर कोटिंग वाला मुंगा को जिरागे न सकेगी रिफ्लेक्शन टेक प्लेस कीगी और दे स्फेरिकल शेल चिकन सही जंग सरा इनर साइड पॉलिश या आउटर साइड पॉलिश देता मुंगा सवायो देता मुंगा स्फेरिकल मिरर वाता वायो स्फेरिकल मिरर बेता पखला पता तो लगे चिया बदे आउटर साइड पॉलिश या वैसे ही इनर साइड पॉलिश और जंग सरा दो किस्म शवल दा यो सदी जंग सरा आउटर साइड पे पयो की पॉलिश बल्कि जंग सरा इनर साइड पॉलिश नो हर हा मिरर छ कम सही जंग सरा स्फेरिकल मिरर छ आउटर साइड पॉलिश है तो मंगा सवायो कन्वेक्स मिरर होता है और द कन्वेक्स मिरर बस ही संग सरा कारवे दाई छिदा बस के डाइवर्जेंस लगे दा बस उंगा लाइट फदेवा निकाल कीगी आगा लाइट बस कीगी डाइवर्ज कीगी वा दा शांति ब्या हागा मिरर छ कम इनर साइड से पॉलिश आगे त मंगा सवायो कनकेव मिरर होता है द कनकेव मिरर वकार से ही कन्वर्जेंस लगे दा बस के संग सरा या सोमरा लाइट रेस छ देवा निकाल छिदा वे यो सिंगल पॉइंट सके कन्वर्ज करें इधर फॉर सिंपल एग्जांपल मुंगा द स्पोन आलू स्पोन साई यो साइड वान खलक खुराक के दा गसदी जंग सरा कनकेव मिरर यो दा बैक साइड इन गसदी जंग सरा कन्वेक्स मिरर जंग सरा दा शांति यो इन अलग एग्जांपल मुंगा आखलो जे यो द स्पोन साई फ्रंट साइड यो सही जंग सरा बैक साइड ना यो जस्ट लाइक द कन्वेक्स पशान दियो दा बलदा कनकेव पशान दी नो स्फेरिकल मिरर मुंगा हुई छि दो किस्म दी यो कन्वेक्स थे बल सदी जंग सरा कनकेव मिरर नहीं सेंटर ऑफ कर्वेचर सतह सेंटर ऑफ कर्वेचर the center of spherical shell whose mirror is apart is called center of curvature. That's the reason, sir. Spherical shell. That's the reason, sir.
یو سرفیس څه شوی دی پالیش شوی مطلب دا څنګه سره میرر دی د دې د سنټرل پوینټ ته موږ څه وایو سنټر اف کرویچر په سی باندې دا څه کیږي ریپرزینټ کیږي دویم نمبر بیا کم ډیفینیشن چې موږ اخلو د څه سره د spherical mirror سره هغه د څنګه سره radius of curvature the distance between center of curvature and outer surface outer surface मतलब چې کوم څنګه سره سدي mirror څنګه سره is a part the spherical shell the outer surface چې mirror دې سره is a part یو د موږ fold وایو سو دا وایو the distance between center of curvature and fold is called radius of curvature دا سدي څنګه سره spherical shell دی دا په دې کې سدي څنګه سره mirror دی مطلب د mirror spherical shell outer surface دی دا سدي څنګه سره center of curvature دی center of curvature او د outer surface په منځ کې څومره distance دی ته موږ سوایو radius of curvature ورته radius of curvature په r باندې څه کیږي represent کیږي بیا دې څنګه سره fold موږ څه ته وایو د geometrical center of the mirror is called fold دا څه spherical shell دی په دې کې دا څنګه سره د mirror دی دې ځکه نو دې ځکه پوری دا څه کوي څنګه سره reflection کیږي د دې central part ته موږ سوایو geometrical central part ته موږ fold وایو څور ته وایو fold او fold په څه په p باندې represent کیږي کم څنګه سره چې ټاپک دی هغه څه دی څنګه سره principal axis څه ته وایي a line which passes through center of curvature and fold is called principal axis principal axis دا څنګه سره spherical shell دی دا څه دی څنګه سره fold دی څنګه سره دا څه دی center of curvature هغه لاین چې center of curvature او د fold نه سکیږي پاس کیږي د تمګه سوایو principal axis ورته وایو بل پسې اور پسې کوم ډیفینیشن چې دی هغه دی د aperture څه ته وایي the diameter of the mirror is called aperture دا څه دی څنګه سره spherical shell دی دا څه دی څنګه سره mirror دی د پوینټ نه د دوه extreme point په منځ کې چې کوم distance دی ته موږ سوایو aperture ورته وایو دا څه دی څنګه سره as a diameter دی دا څه د mirror نو a diameter of the mirror ته موږ سوایو aperture ورته وایو next دی بیا څنګه سره principal principal focus موږ څه ته وایو کنکیو په کیس کې موږ څنګه ډیفاین کوو د کنویکس په کیس کې به موږ څنګه ډیفاین کوو اول دا څه دی څنګه سره یو کنکیو میرر دی
په دې باندې څه کېږي څومره لایټ فال کېږي هغه ټوټل لایټ څه کېږي یو پوینټ ته کنورج کېږي کوم پوینټ چې دا کنورج کېږي دې ته څه وایي پرنسپل فوکس پرنسپل فوکس څه دی الاین a point principal focus is a point where all reflected rays are converge چې زم سره کنکیو میرر په کیس کې مونږ وایو نو هغه پوینټ چې په کوم باندې څه چل کېږي زم سره څومره ری پال شو په دې میرر باندې هغه د یو پوینټ راځي دغه پوینټ ته مونږ څه وایو دې ته مونږ پرنسپل فوکس ورته وایو اوس که کنویکس میرر مونږ اغوستو نو کنویکس میرر کې بیا موږ څه کوو دا لایټ ری ډایورج کېږي او چې کله بیک سایډ کې موږ دا کنورج کوو دا به سنګل پوینټ ته څه کېږي راځي دا ټوټل لایټ ری دغه پوینټ ته موږ څه وایو پرنسپل فوکس اوس دا ان فرنٹ اف میرر دی په کنکیو کې دا موږ پازیټیو اخلو خو په کنویکس کې دا څه وزن سره behind the mirror و ځکه بیا موږ دا نیگیټیو واخلو دا شانتي نیکسټ بیا دې څنګه سره focal length څه ته وایي the distance between focus and focal is called focal length. The focus او the pole په منځ کې دا څه دی څنګه سره mirror دی دا څنګه سره څه دی focal دی the pole او the focus په منځ کې چې کوم distance دی ته focal length وایي په small f باندې ظاهریږي او f څنګه سره برابرۍ د ساده r divided by 2 دا دوه ومنس کې څه دی ریلیشنشپ دی نو موږ مختلف ډیفینیشن وای اول نه موږ سنټر اف کرویچر وای بیا هم د ریډیس اف کرویچر وای دا شانتي بیا هم فول ډیفاین کو دا غینه پس موږ بیا پرنسپل ایکسس ستا وای دا پرنسپل ایکسس نه پس بیا موږ افرچر خبر وکړه بیا پرنسپل فوکس د کنکیو میرر د لپاره پرنسپل فوکس د کنویکس میرر د لپاره او په لاست کې موږ فوکل لینث کو ډیفاین کو اندازینه ټرمونه دي چې دا اسوسییټ کیږي د سره د سپیریکل میرر سره امید لرم چې تاسو په دې پوه شئ دا په خپل لفظونو کې ولیکئ. تھینک یو.